अगर आप भी अईसन आहार योजना के तलाश में बानी जवन की आपके दिल खाती स्वस्थ होखे, तो मेडिटेरेनियन डाइट आपके खाती सही विकल्प हो सकता। ये योजना खाली आहार योजना ना हा, बल्कि एगो तरह के जीवन शैली में बदलाव हा। देखल गयल बा कि मेडिटेरेनियन डाइट लंबा समय तक चले वाला बीमारी खातिर बहुत बढ़िया होला। मेडिटेरेनियन डाइट के बारे में बतावल गयल बा, दिल के बीमारी के खतरा कम हो जाला, शरीर के वजन स्वस्थ राखेला, ब्लड प्रेशर अवुरी ब्लड शुगर के स्तर के स्वस्थ राखेला, पाचन तंत्र के समर्थन करेला, कैंसर के खतरा कम हो जाला, दिमाग के कामकाज में सुधार करेला। आज मेडिटेरेनियन डाइट और स्वस्थ आहार में से एगो जवना के अमेरिकी पोषण विशेषज्ञ भी सलाह देवेले। एकरा के विश्व स्वास्थ्य संगठन द्वारा भी स्वस्थ भोजन के पैटर्न के रूप में मान्यता दिहल गयल बा। त्रौरा सोचत होखब की मेडिटेरेनियन डाइट का अहमे का खाए के चाही, त आई बात कइल जाव की मेडिटेरेनियन डाइट का होला। मेडिटेरेनियन डाइट में पौधा आधारित खाद्य पदार्थ सब पर फोकस कइल जाला, जहमे सब्जी, साबुत अनाज, फल, मसूर, बिया आ नट्स, मछली आ अउरी समुद्री खाद्य पदार्थ, कम वसा वाला डेयरी उत्पाद आ जड़ी बूटी आ मसाला शामिल बाड़े। फैट्स खातिर मक्खन भा मार्जरीन के ऊपर जैतून के तेल के सलाह दिहल जाला। मेडिटेरेनियन डाइट के पालन करत घरी विचार करे के 5 टिप्स। 1. अधिका से अधिका पौधा आधारित खाद्य पदार्थ खाएं। अपना आहार में ज्यादातर सब्जी, फल, साबुत अनाज, बीन्स, नट्स अवुरी बीज के शामिल करें। 2. साबुत अनाज के खाद्य पदार्थ जैसे साबुत गेहूं के आटा, ब्राउन राइस, क्विनोआ, जई अवुरी जौ चुनी। 3. नियमित रूप से समुद्री भोजन खाई, से कम 2 बेर मछली खाई ताकि दिल के बीमारी के खतरा कम हो सके। सामन, मैकेरल अवुरी टूना जैसन फैटी मछली में ओमेगा 3 फैटी एसिड भरपूर मात्रा में होखेला, जवन की दिल के स्वास्थ्य खाती निमन होखेला। 4. स्वस्थ वसा खातिर जैतून के तेल चुनी काहे की एकरा में एंटीऑक्सीडेंट होखेला, जवन की दिल के स्वास्थ्य खाती निमन होखेला अवुरी कुछ बीमारी से बचाव में मदद करेला। खाना बनावे खातिर जैतून के तेल के इस्तेमाल करें। 5. मिठाई के जगह फल खाएं। फल में फाइबर अवुरी एंटीऑक्सीडेंट होखेला, जवन की आपके खाती स्वस्थ होखेला। मेडिटेरेनियन डाइट में का से बचे के चाहिए? चीनी मिलावल खाद्य पदार्थ से परहेज करें, जैसे कि बेक्ड प्रोडक्ट, आइसक्रीम आ कुछ हेल्दी ग्रैनोला बार्स। चीनी मिला के पेय पदार्थ, जवना में पैक कईल फल के रस अवुरी सोडा शामिल बा। बियर आ शराब के इस्तेमाल कईल जाला। रिफाइंड अनाज, जैसे कि सफेद रोटी आ सफेद चावल, उच्च प्रसंस्कृत खाद्य पदार्थ, फैटी भा प्रोसेस्ड मीट। मेडिटेरेनियन डाइट के साथ संभावित हेल्थ कंसर्न्स। कुछ लोग खातिर मेडिटेरेनियन डाइट से स्वास्थ्य से जुड़ल कुछ चिंता पैदा हो सकेला, जैसे कि जैतून के तेल अवुरी नट्स खइला से वजन बढ़ सकता, आयरन के स्तर में कमी आई। मेडिटेरेनियन डाइट में विटामिन सी से भरपूर खाद्य पदार्थ शामिल होखे के चाहिए, जवन की आयरन के सोखल आसान बनावे में मदद करेला। डेयरी उत्पाद के कम मात्रा वाला आहार से कैल्शियम के मात्रा कम हो सकता। अपना डॉक्टर से जरूर पूछी कि कैल्शियम के सप्लीमेंट भी लेवे के चाहिए कि ना।